નમસ્કાર મિત્રો જ્યારે પણ શનિદેવ પનોતી ચાલતી હોય નાની પનોતી અથવા મોટી પનોતી અથવા તો જન્મકુંડલીમાં કોઈ ખરાબ સ્થાનની અંદર શનિ મહારાજ બિરાજમાન હોય એ સમયે અથવા તો શનિની વખત દ્રષ્ટિ હોય ત્યારે આ શનિદેવનું સ્ત્રોત્ર જેનું નામ છે શનિ વજ્ર પંજર કવચમ આ પાઠ સાંભળવામાં આવે અથવા તો દર શનિવારે આ સ્તોત્રને સાંભળવામાં આવે તો શનિ પીડામાંથી મુક્તિ મળે છે અને બધી જ પ્રકારે કલ્યાણ કરનારું ઉત્તમ અને દિવ્ય સ્તોત્રનો પાઠ કરીએ ઓ અથ શનિ વજ્ર પંજર કવચમ नीलाम्बरो नीलवपु किरीटी बुद्धस्थितस्त्रासकरो धनुष्मान् चतुर्भुज प्रसन्नः सदा मम स्याद् वरद प्रशान्त ब्रह्म उवाच सर्वे शनिपीडाहरं महत् कवचं शनिराजस्य सौरेहृदमनुत्तमं कवचं देवतावासं वज्रपञ्जरसज्ञकं शनेश्चरप्रीतिकरं सर्वसौभाग्यदायकम् ॐ श्रीशनेश्चर पातु भालं मे सूर्यनन्दनं नेत्रे छायात्मजपातु पातु कर्णो यमानुज नासामेव स्वतः पातु मुखं मे भास्करः सदा स्निग्धकण्ठश्च मे कण्ठं भुजो पातु महाभुज स्कन्धौ पातु शनिश्चैव करौ पातु शुभप्रद वक्षः पातु यमभ्राता कुक्षिं नाभिं पातु नाभिं गृहपतिं पातु मन्दः पातु कटिं तथा गुरु पातु यमो जानो युगम तथा पाद मंदगति पातु सर्वांग पातु अंगोपंगंगा सर्वाणी रक्षन मे सूर्यनंदन कवचम दिव्य पठे सूर्यसुत जायते पीड़ा प्रीतो भवति सूर्यजः व्ययजन्मद्वितीयस्थो मृत्युस्थानगतोऽपि वा कलत्रस्थो गतो, गतो वापि सुप्रीतस्थो सदा शनि अष्टमस्ते सूर्यसुते व्यये जन्म द्वितीयगे कवचं पठते नित्यम् न पीडा जायते क्वचि इेतव दिव्य सौर पुरा द्वादाष्टम जन्मस्थ नाशयते सदा जन्मलग्न स्थिता सर्वान्नाशयते प्रभु श्री ब्रह्मांड श्रीब्रह्मणी ब्रह्मनार्दसंवादे शनिवज्रपञ्जरकवचं सम्पूर्णम् ॐ नमः इति ॐ शं शनिश्चराय नमः